जात हंव तता इहाँ, इस्त्री लानना हे, जात हंव। ए, खोलथे का? हाँ, हाँ। तता, ए, तो पेट पेट मा हे तो इस्त्री नहीं दी, तता होही घर मा, तता, तता। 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 का डर गे रे, चाय मारे साले बेईमान टूरा। तता। अइसे चमकाथे बे। कइसे तता, तता, मास्क लगाके चाय पियत हस? अबे, चाय छन्नी ह गंवा गे रहिस बे। ओहो, तो ओतने चाय पीबे ता? चाय छन्नी गंवा गे रहिस गा, ते मैं छान छान के पियत हंव, जाने? ते मास्क लगाके चाय पीबे का? हाँ, कहूँ पीबे चाय? नी पियंव मैं, चाय छन्नी नहीं था, त मैं, मोर तो मास्क नहीं था, मैं तो पीता हूँ। बैठ, बैठ जा, बैठ। नावा पिया है तता। बैठ, बैठ, नहीं टूटेगा, बैठ। तता। तो काम रहिसे का आएगा? तो काम रहिसे तता, तो तुम इस्त्री चाहिए। इस्त्री चाहिए तोला? हाँ। इस्त्री चाहिए? हाँ। अरे बेटा, कार, मोबाइल, अउ टीवी, अउ बीवी, अब्बड़ खर्चीला हे गा, झन कर बेटा, झन खोज, झन खोज। ओ कपड़ा वाला इस्त्री कहाथंव गा, कपड़ा वाला। अरे बेटा, तुम खोजबो तो कपड़ा वाली ले खोजबो गा। ओ आधा अधूरा पहिने वाली ले नहीं खोजन बेटा। भगवान, ये तो दिमाग खराब करत हे। ओ गरम होथे ते वाला कहाथंव गा, गरम होथे। अरे स्त्री मन गरम में हो जाथे गा, गुस्सा जाथे गा, बोल जा तो काकी घलो अलकर गुस्साथे। मोर दिमाग खराब होथे तता। ओ केलेन मारथे नी गा, केलेन मारथे, मौका मौका में केलेन। अरे साले टूरा, तोला कइसे समझांव रे? डौकी जात में करंट मारथे रे बेटा। ओहो, तू कइसे तन्नावा का मैं केलेन वाला कहाथंव, केलेन वाला इस्त्री ला। तो डौकी में तो करंट मारथे रे। दिमाग खराब कर। ओहो, दिमाग खराब करे थे। तो इस्त्री देने दे तू तब। का है? इस्त्री मांगा था, इस्त्री दे। समझ नहीं आता तो तुम तो माता तो तुम। का सुनो बे, तो बे? दो इस्त्री का तो वो दी इस्त्री, वो दी इस्त्री, पहले तो देते वाला। ओ बेटा, वो ले निकाल दे। उठ जा, उठ जा, ननकी उठ जा, जा। जा ले जा बेटा, जा। जा ले जा, ले जा। ले जा, कंफ्यूज हो गए बेटा, गलती हो गई, जा ले जा, जा। जा। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 ही, हाँ।